ये है रोंगों का साम्राज्य। बास रे। मैं दाऊ जी से परमिशन लेके आ रहा हूँ। हाँ। तब तक कोठा में पैरा भूसा खाते। वाह। ओए। तो ते हमन ला कोठा वाला समझत हस? मैं खुद कोठा में सुतथों। या। नहीं का, हमन तोला जानवर नजर आथन? ए, दाऊ जी हमर कोठा में एसी लगवा हे। बाप रे, इतना बड़ दाऊ के नौकर कोठा। तुम्हर घर का कोसम रंधनी कुरिया में एसी लगे हे हमर घर। अरे, कोठा में सुतबे ना त भूसड़ी चाबथे। भूसड़ी नहीं चाबे बे, मैं इंस्टाग्राम बनात हूँ। या। भूसड़ी मन सन, बइला मन सन। बास रे। भूसड़ी चैनल ला लाइक और सब्सक्राइब कर ले, 420 भूसड़ी चैनल। गरीब आदमी, अपने औकात में रहो, मैं दाऊ जी से परमिशन लेकर आ रहा हूँ, ठीक है? बाबा। हाँ, हाँ। नीच मरे हस गा। यो। देख, कैसे कैसे कथस रे? तोर समधी मन आ गे। यो। हाँ। मतलब समधी मन कहात हन, मतलब बात ला पूरा बता दे रहे हो। बताबे, भड़का भुड़की के मैं लानत हूँ। ओहो, तो अंदर तनी बला ना ओमन ला। या, चलो हो। आते हो नहीं यार, तो ओमन ला बलाए लग यार। ते हा तती कोठा में बैठार दे। ले आओ। ओहो। आ, हमन सगा मन ला। हाँ, हो, ले जल्दी देवाबे पैसा कौड़ी। कुर्सी नहीं है गा, छठी का तन किराए में लेके। या। हाँ। ए गा दाऊ जी आ गे आपके समधी महाराज। अरे तोला सियान बताए हों त के घर बता रहे ते हैं पूछ के। अब कैसे अच्छा, बताऊं? ए घर के मैं ही सियान हों, काबर करदा धरता हूँ। हाँ। सियान के ए बैठक होथे तेकर अध्यक्ष हूँ, मोर बात ला माने लागी सब ला। हाँ। सब झन ला शांत रहना है, कोई हंसना नहीं है, काबर लड़की लड़का के फाइनल होथे। अब मैं हा पूछा सियान। काबर आहो जी? या। ओहो, ते हा त हमला बला के लाने हस का घर में? अच्छा, मैं हा बला हों ना? हाँ, हाँ। काबर बला हो जी? ओहो, पैसा ल देहूँ केस ना? त लाने हो त देव ना जी। या, हमन नहीं रे, मालिक करा देहूँ केस 5000। हूँ, 5000 ला एकदम गठरी बांध के धरा था डोकरा, ओतका त हमन एक दिन में गुटखा खा के थूक देथन। या, त 5000 के तुमन गुटखा खा के थूक देथा, त 5000 दे नहीं सको। त थूके हो तेला चांटबे? या। कहाँ कहाँ से जंगली लोग, देहाती लोग। ये मन पैसा वैसा नहीं दे, चल। नहीं दे हो। बात अइसने सियान हा। कैसे? आपके लड़का जोन है ना, हाँ। राजा, हाँ, हाँ। हमार घर खुशबू, दाऊ के छोटे लड़की, हाँ, हाँ। खुशबू ला तो लड़का हा लाइक करथे गा। या। ए लाइक काला कथे बेटा? ते का जानबे, तोर ददा के ददा इंग्लिश नहीं पढ़े, त ते का जानबे? ये टूरा मसा के मार। लाइक मतलब पसंद, पसंद करथे। हाँ, ये तैसे कहना पसंद करथे कहिके। हाँ। अउ दाऊ के लड़की है? वाह। वाह, अलवा जलवा करत होही। ये का मुहुल मुरकेटे कस करथस रे? बड़े आदमी त ज्यादा रंग ले थोड़े बोल देबो जी, हमरो इज्जत हाँ, है। हाँ, हाँ। हाँ, ले भाई, अब परमात्मा की इच्छा है त करत होही भाई, हमन मंजूर हन ना बाबा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। मतलब वो पसंद करथे? हाँ। ले का होइस रोंगो, ले बने। अब ते नहीं बांचा, सांठ होके मरबे तोर। कैसे? अउ एक बात अउ हे सियनहा, ते सांठ कट में दादा घलक बन गेस गा। हे! मोर लइका के बर बिहाव नहीं करे हों, कैसे दादा बन जाहूं रे अचानक? महूं सोचथों गा, उसने कैसे हो जाथे खत्म गा। आजकल के लइका मन ला नहीं जाना, आजकल के लइका मन हाइब्रिड धान है, ना नारी धान ला ऐसे लाइन से लगा देबे, 15 दिन हलाक चला चला ठाक ले जाके बेचा देथे। ओहो, त हमन कैसे बच जाबो जी? अरे कलयुग में कुछ भी हो सकथे बाबा। अरे बला ना ओमन ला रे फोन करके। उपाय काय कथों जानथस बाबा? हाँ, हाँ। काय कथों गा? काय कथस? दिन बदरी आवत हे, नौहा घलो भागत हे। कैसे? दिन बदरी आवत हे, नौहा घलो भागत हे। दिन बदरी आवत हे, नौहा घलो भागत हे। ए जी राजा भैया सुन तो। का होगे रोंगो? गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। दिन बदरी आवत हे, नौहा घलो भागत हे। दिन बदरी आवत हे, नौहा घलो भागत हे। ए बाबा, सुन तो। का होगे? गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। गुड्डू आगे तैसे मोला हो, धर के आए टुरा। अरे मैं, एकर चिंगरी एकर पेट में कइसे कूद दिस रे का? अच्छा, ए मितानिन हे? हाँ। बने बने मितानिन। अउ मितान कहाँ हे? अकेली अकेली घूमती रहती हो। अरे घुस बोल, पहले पूछ ना टुरा, कहाँ हे? ओकर सीधा वो नसबंदी होही त वही कहात हे। डायरेक्ट ऑपरेशन करा दे। इही डॉक्टर बन जाते। चुप ना। मैं करा नहीं तो। दीदी, मितानिन बने। ए दई, हाड़ा हो गे हे रे। एला बने ताकती वाकती के सूजी देवा हो नहीं रे। रोज दिन लइका होय म गए हो जाथे। हाँ, मन हा रोज नाचा होही, रोज लइका हो दिखता। ए दई, अतका नौटप्पा गर्मी में का बने ला ढांक दे हो रे, शरीर चोचो बोचो हो जाथे दई। ए किसका चेंदरी है रे? छी रे! ए भांचा। काबर मारथस गा? चुप! भांचा ले नहीं मारे, पाप पड़थे भैया। डेरी हाथ में मार सकथन हम। कान ला ईंट देबे त मी मार देबे। राखे किलो हे तौलन धरा। देख तो दीदी, देख ना, इधर, इधर। का देख रहे रे? आंगनबाड़ी में से टांग देथे लइका, नहीं का होय? मैं से टांग देथे। बने भांचा, बनेच मार खवाए दादा, पल्लोखिया नहीं तो। बने एहन नहीं आए रहते नवरात्रि में कुंवार वाला में, गर्मी में मसक दे हस। बने हे भांचा, तहू मन कतका जान ले बइठे रहू, ए लइका के मुख दर्शन कर लेव, ए दे। सब झन के जय जोहार कर ले भांचा। इही हरे, इही लइका हरे, हमर राजा अउ खुशबू कॉलेज के कमई इही हरे। सब झन ले जय जोहार कर ले। एती आओ जी। लड़का पक्ष एती आओ, अउ एती आओ, जतर खतर मन एती आओ। आओ रे नचकारिन हो, एती आओ। कइसे कइसे मेकअप करथो रे, लइका मन सूत के उठी, टर्राक भाग जाए के लगथे, ये मन दिखत रथे। ढंग से मेकअप करे करो, काय काय लगा रहे, लाल, पीला, गुलाबी। हाँ, देखो, दुनों पक्ष मानहू ना, एक खुद चिन्ही अपन अपन दई ददा ल। देखो, लइका मन भगवान के स्वरूप होथे, अउ लइका मन झूठ नहीं बोले। चिन्हबे ना भांचा, हो बोल। चल, पापा कदे हरे, ओ डिंगरा कॉलेज वाला बठवा टूरा हे। ओ, मम्मी कदे हरे जी, खुशबू, जे पूरा बदबू हो गे ते ह। ओ दे गए, ओका तो लाल भाजी असन ओथर गे। पानी छीते ल बेच के लाजे लागे। अब एहे कहाँ हे जी, तोर दादा मेछर्रा डोकरा खजबुसहा बनबिलवा। हाँ। ए अरे, मसान हे, मसान, कोठा के रक्सा मसान। चुम्मू ले दे दादा। हाँ। ओहो। मत दबकाए कर, चुम्मू ले कर। अउ तोर मेछा रोकवाबे, अब्बड़ लइका गरथे कथे। हमर लइका के सुंदर हे, बाद में जागही न भांचा। एहे कहाँ हे जी, तोर नाना तोला 9 महीना बर रायपुर छोड़ के चल, ओला नाना मत कबे, ओला बड़े बाढ़बे तहन ओला गेंडा स्वामी कबे। ए नानू। ओहो, ओती बलाना रे। ए गा तुंहर लइका ल धरो। हाँ, काकर लइका, काकर लइका, जबरन धराथस हमन ला। राजा के लइका हे। का सबूत हे राजा के लइका हे? का सबूत हे राजा के लइका हे? हाँ? ले बता, का सबूत हे राजा तोर लइका हे? वाह। अरे, एकर न हमर कर जन्म प्रमाण पत्र हे। अउ एकर जन्म प्रमाण पत्र हे तोर करा? अभी ताते तात, ताते तात पिंचर निकल जाही। का छट्ठी वट्ठी कराबो त जन्म प्रमाण पत्र लानबो तब तो कराबो गा। त जे दिन जन्म प्रमाण पत्र लानबे ना, तब हम अभी नहीं राखन लइका ल। नहीं राखन? वाह। नहीं राखन कथे गा? कइसे करबो? एला मैं तरिया म ठंडा करके आत हूँ। हाँ? एमा ते चुप ना रहे। बनात हो कहत हे, हाँ, ले ठीक। चल भांचा, दुनिया म तोर कोई नहीं हे, अउ दुनिया म कोई नहीं ना, त तोला जिए के अधिकार नहीं हे, मोला पाप पड़ही धोनो। चल तोला तरिया म ठंडा कर। फटाका नहीं हे, नी सुखाए। चल भांचा, देख, अउ सुसु सुसु मत करबे भाई। तो एको कन बने खन्ना बाले तहु निकल जा। काबर सीटी मार रे काका, माइक ल मने धरो रे। हाँ, ले चल भांचा, चल, हैं। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। चलो गुड्डू गंगा स्नान हो माया मोर। चलो गुड्डू गंगा स्नान हो माया मोर। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। सिरा पर गोढ़री गोढ़री हो मोर चल मा माई माँ बात सुन ले। गंगा स्नाने, मोर चल मा माई माँ गोरा, गंगा स्नाने, मोर चल मा माई माँ गोरा, गंगा स्नाने, मोर चल मा माई माँ गोरा, गंगा स्नाने। तोर दिमाग खराब हे का? का होगे? अरे, कहीं छोटे से बच्चा ला कहीं पानी में डाल देबे यार। अरे, तोर दिल हे कि पत्थर हे? पथरा के दिल हे तो। का होगे? तोला काय होत भाई? हमन लइका हे, हम लेगत हन ठंडा करे, तोला काय हे? अरे, मर जाही। मर जाही? तो कैसे? त बरा भात खाए नहीं आवे बे? चुप! काबर कि मोर बच्चा हे रंगो। तोर बच्चा हे? ते कब हो डारे रे? तोला मजाक सूझे रथे, जब अतका सीरियस बात करत हंव त तोला मजाक सूझे। अरे मोर कहे के मतलब, खुशबू मोर प्यार के निशानी हे बोले। अच्छा, खुशबू ह तोर प्यार के निशानी हे ना? ए बात बता, एकर जन्म प्रमाण पत्र हे तोर करा? बच्चा ला तो तें लाने हस, मैं कहाँ के जन्म प्रमाण पत्र दे? कहाँ रे वो डोकरा जन्म प्रमाण पत्र? ओकर तो नहीं। ये सचिव भैया कर जाहूँ, एकर मृत्यु प्रमाण पत्र ल बनाऊंगा। मरे नहीं के मृत्यु प्रमाण पत्र बने। एला तो नहीं, वो बार नाव परदन ले घुस साले पाटे बने डोकरा ला ना। ए डोकरा! का होगे? संभाल तोर ओहो, काय ते में? मोला भर झन पूछ। हाँ। राजा ला पूछ। ए बेटा राजा। हाँ बाबूजी। ए रंगो बोलत का सच बात हे रे? हाँ बाबूजी, रंगो बोलत ते बिल्कुल सच बात हे बाबूजी। ए राजा, मैं तोला अतेक शहर में पढ़ाय लिखाय रे, अउ अतेक होशियार लइका होके, अतेक होनहार लइका होके, आज अतेक बड़ गलती कर डारिस। अब गलती होइस ते होइस कैसे रे? बाबूजी, शायद ते वो दिन ला भुला गेस, जे दिन मालिक तोला पूरा गांव के सामने मारपीट के बेइज्जत करके घर से बाहर निकालिस ना, वही दिन मैं अपन मन में ठान डारेंव कि तोर बेइज्जती के बदला वो मालिक से जरूर लूहूं करके। अउ अतना बड़ दाऊ आदमी से बदला लेके कोनो रास्ता नजर नहीं आइस ना बाबूजी, तब मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करेंव बाबूजी। अउ प्यार के नाटक करत करत कब मोला ओकर से प्यार होगे पता नहीं चलिस। अरे बच्चा, वही प्यार के निशानी आय बाबूजी। ए राजा, ते मोर बेइज्जती के बदला लेहूं कथस रे, अइसन बदला कोन लेथे? ते एक बार ए नहीं सोचेस, ओकर घर में का बीतत होही, वो मालिक ऊपर का बीतत होही, अउ ओकर घर भर में का बीतत होही राजा। अब बिना सोचे समझे आज अतेक बड़ गलती ल कर डारेस। अब गलती तोर से होगे, अब कैसे करबे? बाबूजी, गलती मोर से होय हे ना, ते गलती के पश्चाताप भी मैं ही करहूँ बाबूजी। वो कैसे? मैं बच्चा ला अपनाना चाहत हूँ। हाँ। मगर मालिक के बेटी नहीं अपनाऊँ मैं। ए राजा, घुसल थूक दे भाई। अब तोर दिल में का हे मोला साफ साफ बता यार, मैं घर के सियान हूँ, मैं समझथों, मोला बता। जब तोर अतका बड़ दाऊ आदमी समझ नहीं सकी तो ते काला समझबे। अगर ते बता बोलत हस ना तो सुन रंगो, रंगो, जिहाँ आज ते नौकर के काम करत हस ना, वहाँ मोर बाबूजी तो एक दिन नौकर के काम करत रहिस हे। अउ जब अपन मेहनत के पैसा ला जब मांगे बर आइस, तो मालिक ह तोला मारपीट के बेइज्जत करके घर से बाहर निकाल दिस अउ बोलिस कि तोर पैसा ल खा दे, जा का कर लेबे करके। अउ तुम्हर जैसे गरीब आदमी मन ना, एकदम हमर पैर के जूता के धूल के समान होथे। अगर आज मालिक हे तो मोर बाबूजी से माफी मांगही अउ बोलही कि आज के बाद सब गरीब आदमी ला एक समान समझहूं, कोई छोटे ना बड़े समझहूं, सबसे एक समान बना के रखहूं कही नहीं, तब जाके मैं ओकर बेटी ला स्वीकार करहूं, नहीं तो ओकर बच्चा ओकर जगह, अउ मोर बच्चा मोर जगह रही रंगो। आओ, जेला गोदी फेंके ल जाना हे, जा सकथो। 2 मिनट अउ बैठो, हव, ज्यादा बेर नहीं। ऊपर हमन जल्दी जल्दी कच कच काट के दिखात हन ता। ए बाबा, हाँ, हाँ। राजा भाई कहना हे, जब तक मोर पिताजी से माफी नहीं मांगही ना, तब तक खुशबू नहीं राखों कहाथे गा। ठीक हे रंगो। लइका के भविष्य साथ खिलवाड़ नहीं करना हे, हमन लइका राखना हे। हाँ, जा बाबा, माफी कर दे, जा, जा, जा। मांग ले दादा। मंगलू जी, गलती तो करे मैं चीज के घमंड में, धन दौलत के घमंड में, आप मोला जतना भी मारे पीटे हो, डांट दबा करे हो, ओकर लिए संत समाज के बीच में हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। अउ माफी कब समझहूँ? जब आप मन मोर बेटी ल बहू के रूप में स्वीकार करहू, तब समझहूँ कि आप मन माफ कर दे। ए मालिक, ऐसे मत कर मालिक, आप जैसे बड़े आदमी मन झुकथो ना, त मोला अच्छा नहीं लागे मालिक। अउ तोला अपन गलती के एहसास होगे मालिक, अब ये चार समाज में हाथ जोड़ के माफी मांग डारेस मालिक, ओकर से बढ़ के ये दुनिया में अउ कोई माफी नहीं हे मालिक। अउ कथे ना, सुबह का भूला यदि शाम को घर आ जाए ना मालिक, ओला भूला नहीं कहे मालिक। ओला सुध भूलहा कथे मालिक। या, तोर बाँचत हे। मोर तो खंगेच रथे। देखो, जैसे में भी लइका मन गलती कर डारथे ना, सियान मन के फरज होथे लइका मन के गलती ल सुधारना, हाँ, अउ बनाना। हाँ। मोर एक विचार रहिसे। कैसे? ए राजा के शादी अउ खुशबू के शादी ले इही मंच में कर देते हो। हाँ, हाँ, हाँ। मोरो चोला के धनिया हो जातिस के तब। या। अरे धनिया नहीं कहा रे, धन्य हो जातिस के। ओह। काबर सरकार भी चाहत हे, हाँ। नवा नवा बड़े बड़े अभियान चलात हे, दहेज लेना अउ दहेज देना कानूनन अपराध हे। तब मोला ते काबर बतात हस ओला? तोला फूटी कौड़ी नहीं देन की या। बतात। अउ कहीं दहेज मांगे त ओला महासमुंद में केस नइ करंव, सीधा बिलासपुर में लेके ठोकहूं। ओहो। पेशी रेंगत रेंगत मर जाबे डोकरा। अब महाराज कइसे करबो? मैं खुद ऑलराउंडर आदमी हंव। अच्छा, ते साखू चाल जानथस? सब चीज आ जाथे। अइसे का? आओ रे, एकर लइका ल धरो रे, शादी होही। एती आ, एती आओ, एती आओ। मस्त 2 मिनट में शादी कर देते। एकदम हाँ, ले महाराज, एकन जल्दी निपटा। एती आ, आओ रे नचकारिन हो, एती आओ। आ बेटा, एदे टूरा मारिस ने, ई हरे ना, चीन ले ना। अले, ए दारी छीबे नी, तो घर में घुस के पीटहूं तोला मैं बता। एती आ। एती आ ना रे, एती आ, एक ढेड़हिन बनबे, एती आ। आ ना मॉडल, एती आ। मॉडल या। बिल्कुल। ए कोन हे, हाँ? ये मोर चाचा के लड़की हे, मोर दीदी हे। एला मोर बर सेट करा। या। हे! या। वो दे हरे, ये नहीं होय। हैं? कते हरे जी? ए हरे, एकर शादी वादी होगे? त कइसे? हैं? हव। के झन डउका हे? वाह, एक झन रही महाराज, तहूं कइसे? हमर दाई के डोकरी देख तीन झन रहिस। ए का बात करथे? एक झन ला छोड़े, एक झन ला बनाए, एक झन ला छोड़े, एक झन ला बनाए। इतना भी दिमाग नहीं हे डोकरा पुट्ठा खरा। ते काबर देखे? तहूं एक झन में मर जाना, तहूं तीन झन बना, मोला त मत। एकर बिहाव होगे। त बिहाव होगे त मैं बना लूं, तोला का प्रॉब्लम हे भाई? त ते ह त बाल ब्रह्मचारी हस जी। त महूं कतका दिन ले अइंठत रहंव जी। ओ। महूं शादी करहूं कथंव जी, मोरो मन होथे। एती आ, आ बेटा, आ, आ। चलो जयमाला लानो जी। भिखारी पक्ष। वाह। भड़का भुड़की के ते हमन ला आधा रात का लाने हस। तुंहर कर होही ते हम चलाय रहन भाई। ए दे मोर कर हे। एक ठन अउ दे गा। ए दे। चलो ठीक हे। ओम मंगल भवन सुमंगल ध्वज मंगल पुंडरीकाक्ष मंगल तनोहरि। ओम महाचला महाचला। यो। समर्पयामि, मैं आचमन करके धूप दे दे। हाँ, ले, वो देवा जाही। हाँ, चल ठीक हे। इही लड़का हे ना? हाँ, इही लड़का हरे। छरो साले दू चार झापड़ हो। ए, अच्छा काम करके आया। किसी की लड़की को बिगाड़ दोगे क्या बे? जब प्यार मोहब्बत को लोग लेकर खेल समझते हो। होगे ना। ए, चुप! हाँ, हाँ। तोला का जान में हमर आत्मा हा कलपत हे, हमर लड़की बिगड़े हे ता। हाँ, सही बात हे महाराज। ते चुप। तोला फोकट में लइका मिल गे, फोकट में बहू मिल गे। बाप रे। हाँ, हाँ। हमर समाज में मिलबो, 1.5 लाख तो पैसा ले, ठीक हे सब। 3 कुंटल बढ़ा तो ददा खवाई। ओ, ते ह तभी महाराज बने। हमर आत्मा कलपथे जी, जाना मरे ला रायपुर तो नहीं। त ते ह त महाराज अस जी। या, सॉरी सर। या। भड़क जाबे गा, कइसे नहीं, आ नोनी हम नहीं गाई दो हैं। आ, आ। हाँ, तोर का नाम हे बाबू? राजा। का मैं नहीं जानत बे? वो लटर पटर ला त मैं सब जानत। त जानत हस त काबर पूछत हस? त मैं महाराज हों त नहीं पूछूं रे। चुकुर चुकुर हुआ था, कैंची में काट दूं कैंची ला। तोर का नाम हे बेटी? खुशबू। खुशबू पूरा हो गेस बदबू। बने नाम कमाओ रे, दई ददा नाक में केवड़ा ला पोतत रहाव रे बने। चलो, ठीक हे ना? ए दे, ए हालत ए धर रे खुशबू सहा। ए दे, गरीब आदमी गरीब पसंद। ए कतका के हरे जानथस? ए 10 रुपया। 10 रुपया के नहीं। 10 रुपया के नहीं होय। 50। ए फोकट के हार हे। या। एला मैं पाए रहे हूँ। कहाँ? देवारी के दिन। कतिहाँ पाए हस? वाह, गोल्लर में निकाल दे रहिस ता। हाँ, हाँ। एला मैं मोटरसाइकिल में ऐसे पहिना देंव। हाँ, हाँ। एक साल होइस, हाँ। दूसरा देवारी आइस, एला हेर के फेंक देंव। हाँ, हाँ। मोर लइका मन घुरुवा म खेलत खेलत गिस, हाँ। ए हार ला फेर लान दिस। लान लिस। मोला बहुत दुख होइस, ए हार ला अब मैं नी छोड़ें, मोर जनम के संगवारी हे। हाँ। हमर घर मोती कुकुर रिहिस ना, ओला पहिना देंव। बने करेस। 4 दिन ही होइस, वो मोती कुकुर मर गे। या। मोला बहुत दुख होइस, ए हार ला मैं रखबे नी करंव, एला साइड वाला घर गदही रिहिस ना, हाँ। ओला पहिना देंव। बढ़िया करेस। 15 दिन ही होइस, वो गदही दूसरा गदहा सन भाग या। ओही दिन ले मैं प्रतिज्ञा करेंव, जब तक वो गदही गदहा नी मिलही नी, तब तक ए हार ला मोर गला से नी उतारों। वो गदही गदहा मिल गे, गदहा के रूप में राजा मिल गे। चुप! अब गदही के रूप में खुशबू मिल गे। बोलो गदहा भगवान की। कैसा हार बनाया बनाने वाला, कैसा हार बनाया रे, हाय रे बनाने वाला, कैसा हार बनाया रे, हाय रे बनाने वाला। हीरा मोती पन्ना से जड़ित पंचरत्न सुसज्जित 1.5 लाख के हार। बाप रे। ऊंचा आदमी के ऊंचा पसंद, गरीब आदमी गरीब पसंद। ओ हमर हवा घुरुवा वाला हरे। हाँ। त हीरा मोती पन्ना से जड़ी 1.5 लाख वाला हार। हाँ। मोरेच लइका घेंच में रही। खात बेटा, आचमन करे बर भुला गेंव। फू, फू। वाह। ले, ते एला धर अउ एला धर। या। अब काकर घेंच अउ रम जाए। हाँ, भारी चालू है। आज कुछ भी कर सकता है। ठीक है, चलो, जोरदार ताली बजाना है। ओम अमुक वासरे, का दिन है आज जी? अमुक वासरे, शुक्रवार वासरे, अमुक तिथि है, 14/6/2050। या, 50 नहीं महाराज, 24। 2024। ओह, अंग्रेजी। महाराज, मैं संस्कृत वाला रहिथे तो 24 कर। अमुक विवाह संपन्न। अभी हारे नहीं डारे, कतकर संपन्न हो जाए। नॉट संपन्न। मैं इंग्लिश महाराज हूँ। चलो ठीक है। ओम भूर्भुवः स्वः 70 80 90 100 200 300 400 इदं गायत्री इदं नमः। अमुक गोत्र, छेदैया। अमुक नाम, खुशबू। लड़की गोत्र छेदैया, टूरा के बेधैया, लखन सिया रामचंद्र की जय। बोलो बड़ा देव की जय। चलो एक दूसरा के हाथ में ऐसे घेंच अउ रम डालो, तुम लोग जोरदार ताली बजाएं, ताली। लड़की के पाँव पर ले। एक काम बर बाबू, एला तहूँ मारे पीटे हस, तहूँ पाँव पर लेकर। या। पागल महाराज है भाई। अरे पाँव परे लागथे चार झन। मैं कैसे ओकर पाँव पर हूँ जी? अरे पाँव परे लागथे नहीं यार। नहीं लागे ना जी। चल पाँव पर चल। नी मान तन मार मुरा दी। मैं मार दे तो लौठी ले दे। कोन अपन बाई के पाँव परथे रे? ये ह तो कहाथस। ले अक्कल नहीं है, दिमाग खराब करे बर शादी करे वाला है। ऊपर सियान मन कथे, बेटा पढ़ो मत रे, बने गढ़ो कथे। महाराज के पाँव परो, खुश रहो, खेलो कूदो, तरिया म कूदो, नदिया म कूदो, पट पट ले डोकरा होके मर जाओ। वाह, कोन उसने आशीर्वाद देथे, पट पट ले मरो? डोकरा होके मरही का, तब हाँ। मर गए। चलो, ए रे, चलो, ए तोर भांची मन के चरण धो। अबे, इतिहास समझा, अब सबके जय जोहार करना, जतका गोदी फेंके नहीं है। वाह। देख, नवा नवा बिहाव होवे ना, तब पाँव परे लागथे। एदे है तोर बड़े ससुर ए, एदे तोर काका ए, एदे तोर बूढ़ा सास ए, एदे तोर फूल बाबा ए। साले जतका ससुरारी में कुकरी नहीं खावे, ततका पाँव परे लागथे। हो गे ना उपाय, काय कथो जानथस बाबा? काय कथस? हैं? काय कथस? जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, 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 जैसी करनी वैसी भरनी। अउ समस्त ग्रामवासी अउ हमारे कार्यक्रम के आयोजक नेताम परिवार, हमर आत्माराम भैया ला हृदय से धन्यवाद है कि हमर छोटे छोटे लइका ला अतका बड़ा मंच प्रदान करे हो। एकर लिए रंगधरा परिवार आपके हृदय से धन्यवाद करत हे। अउ दाई दीदी भैया मन ला मैं हाथ जोड़ के माफी मांगत हों, अगर रात भर के बोलई मोर शब्द में कुछ त्रुटि हो गए होही, मोर शब्द में आपके दिल ला ठेस पहुंचे होही, संगवारी हो, मोला अपन लइका समझ के माफ करहू। आओ संगवारी हो, आप मन ला गीत संगीत की ओर ले चलन, कुछ गाना बाद ए मंच से विदा हो जाबो। धन्यवाद। हाँ, श्रीमान।